अस्सलाम वालेकुम दोस्तों अवां जो गज़ल पेश कयां थो पियो। चए तो जग बेवफ़ा जो कयां अरमान कहिड़ो, रहम न हुजे दिल में उहो इंसान कहिड़ो। जग बेवफ़ा जो कयां अरमान कहिड़ो, रहम न हुजे दिल में उहो इंसान कहिड़ो। दुनिया दौलत ख़ातिर थी हैवान विया माण्हू, दुनिया दौलत ख़ातिर थी हैवान विया माण्हू, ख़बर न आहे आख़िरत जो आहे सामान कहिड़ो। जग बेवफ़ा जो कयां अरमान कहिड़ो। औलाद अबे अमड़ जो पई करे क़त्लाम यारो, औलाद अबे अमड़ जो पई करे क़त्लाम यारो, उन खां वधि ॿियो आहे हैवान कहिड़ो। जग बेवफ़ा जो कयां अरमान कहिड़ो, रहम न हुजे दिल में उहो इंसान कहिड़ो। रोज़ कुंदर पिया था हिते कुसजनि यारो, रोज़ कुंदर पिया था हिते कुसजनि यारो, इन खां वधि ॾिसो ॿियो आहे नुक़सान कहिड़ो। जग बेवफ़ा जो कयां अरमान कहिड़ो, रहम न हुजे दिल में उहो इंसान कहिड़ो। रखी संगत पोइ कनि था गद्दारी, हा रखी संगत पोइ कनि था गद्दारी, ही सबक़ सिखे थो नौजवान कहिड़ो। जग बेवफ़ा जो कयां अरमान कहिड़ो, रहम न हुजे दिल में उहो इंसान कहिड़ो। चेतो ॾिसी दुख में मारोड़नि खे रोए दिलि थी सनावला, ॾिसी दुख में मारोड़नि खे रोए दिलि थी सनावला, हिन दिलि जो कया मां बयान कहिड़ो। जग बेवफ़ा जो कयां अरमान कहिड़ो, रहम न हुजे दिल में उहो इंसान कहिड़ो। जग बेवफ़ा जो कयां अरमान कहिड़ो।